पापा, पापा, एक ठो बात कहूँ का? बता। हमर गांव में कोरोना के मरीज मिल गे। अच्छा, हमरो गांव में? हाँ। कैसे कहे बेटी? कोरोना के मरीज मिल गे हमरो गांव में। हमरो गांव मिल गे? हाँ। अच्छा। अब कैसे करबो पापा? कैसे करबो? कुछ करे बर नहीं है और न डरे के कोई बात नहीं है, बस एक थोड़ा सा सावधानी बरतना है बेटी। वो कैसे पापा? हमन ला बार बार साबुन से हाथ धोना है बेटी। हाथ गंदा रहे चाहे झिन रहे, फिर भी हाथ धोना है। और घर के कोई सदस्य ल बाहर नहीं निकलना है। हाँ, और निकलना है अगर बहुते जरूरी काम पड़ जात है तब निकलना है, तो भी मास्क लगा करके या गमछा बांध करके या फिर रुमाल ला बांध करके, समझे ना? और एक बात के विशेष ध्यान देना है, दूरी बना के रहना है हमन ला, समझे ना? और शासन प्रशासन जो भी दिशा निर्देश देत हे, ओकर भली भांति पालन भी करना है हमन ला, ठीक? और राशन सामान बर कैसे करबो पापा? एकर बर शासन ह कई प्रकार के व्यवस्था करे हे। हमन या तो ऑनलाइन भी मंगा सकत हन या पंच सरपंच के माध्यम से भी राशन सामान मंगा सकत हन, जाने बेटी? हाँ। वैज्ञानिक मन एकर दवा कैसे नहीं बनाते पापा? बिल्कुल बनाए सकत हे, लेकिन कोई दवा तुरंते थोड़े ना बन जाथे भाई। डॉक्टर मन, वैज्ञानिक मन भी वो दवा के अच्छी तरह जांच पड़ताल कर लेथे, कहीं दवा ह कोई ला नुकसान थोड़ी ना करत हे। और बहुत अकन डॉक्टर, वैज्ञानिक मन खोज में लग गे हवय। और ऐसे तो हमर छत्तीसगढ़ के डॉक्टर मन बहुत बढ़िया इलाज करत हे। बहुत अकन मरीज ला इलाज करके घर घलो भेज डारिन ना। ए बीमारी ला कैसे चिन्हबो पापा? कई प्रकार से पहचान सकत हन, जैसे कि सिर में दर्द होना, खांसी आना, मांसपेशी में दर्द होना, बुखार व थकान आना। एकर साधारण लक्षण सर्दी खांसी कस ही रथे। अगर कुछ भी परेशानी होथे तो स्वास्थ्य विभाग से या शासन के टोल फ्री नंबर जो है ओकर से संपर्क किए जा सकत है, समझे बेटी?